अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा त जीअं तव्हांखे इंफॉर्मेटिव वीडियोस जो नोटिफिकेशन ईंदो रहे। त अॼु जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं लॉज ऑफ एक्सपोनेंट्स। उनमें सेकंड नंबर रूल असां डिस्कस कंदासीं। प्रीवियस लेक्चर में असीं रूल नंबर 1 डिस्कस कयो हुयोसीं। त रूल नंबर सेकंड चए थो व्हेन बेसिस आर डिफरेंट बट एक्सपोनेंट्स आर सेम देन वी मल्टीप्लाई बेसिस एंड पावर रिमेन्स सेम। जेकॾहिं बेसिस असांजा डिफरेंट हुजनि ऐं एक्सपोनेंट्स या पावर्स असांजा सेम हुजनि पोइ असीं छा कंदा आहियूं, बेसिस पाण में मल्टीप्लाई कंदा आहियूं ऐं पावर्स जेके हूंदा आहिनि उहे छा रहंदा आहिनि, असांजा सेम रहंदा आहिनि। ठीकु आहे। फार्मूला ए पावर एम मल्टीप्लाई बाय बी पावर एम। त असां छा कंदासीं, हाणे हिन में ॾिसो तव्हां फर्स्ट जेको नंबर आहे उहो ए पावर एम आहे, जो बेस ए आहे, ऐं सेकंड नंबर जो बेस आहे बी आहे। त ॿिन्हिनि जा बेस आहिनि डिफरेंट आहिनि, त छा कंदासीं ऐं पावर जेके आहिनि उहे सेम आहिनि। त बेस पाण मल्टीप्लाई कंदासीं ए इंटू बी, ए बी थींदो वञी करे, उनखां पोइ पावर जेको आहे ॿिन्हिनि जो सेम आहे त असां छा चवंदासीं, ए बी होल पावर एम लिखंदासीं। इन जो एग्जांपल नंबर 1 आहे 2 पावर 5 मल्टीप्लाई बाय 4 पावर 5। हाणे ॾिसो ॿ नंबर आहिनि असां वटि, हिकु आहे 2 पावर 5 ऐं ॿियो आहे 4 पावर 5। फर्स्ट जेको नंबर आहे 2 पावर 5, हिन में बेस कहिड़ो आहे, 2 आहे, ऐं जॾहिं त सेकंड नंबर में जेको 4 पावर 5 आहे उनमें असांजो बेस कहिड़ो आहे, 4 आहे। त ॿिन्हिनि जा बेस ॾिसो जेको आहे डिफरेंट थी विया ऐं पावर ॾिसो ॿिन्हिनि जा छा आहिनि, सेम आहिनि। फर्स्ट नंबर जो पावर 5 आहे ऐं सेकंड नंबर जो बि पावर छा आहे, 5 आहे। त छा कंदासीं, जेकॾहिं असांजा बेस जेके आहिनि असांजा डिफरेंट हुजनि ऐं पावर असांजा सेम हुजनि त असां बेस मल्टीप्लाई कंदा आहियूं, 2 इंटू 4 थी वेंदो त 8। उनखां पोइ असांजो पावर छा आहे, ॿिन्हिनि जो सेम आहे, पावर असां हिकु दफ़ा लिखंदा आहियूं, पावर असां हिकु दफ़ा लिखियोसीं, 8 पावर 5 आंसर थी वेंदो। उनखां पोइ सेकंड नंबर एग्जांपल आहे 4 पावर 2 मल्टीप्लाई बाय 3 पावर 2। हाणे हिन में ॾिसो फर्स्ट असां वटि नंबर कहिड़ो आहे, 4 पावर 2 ऐं सेकंड नंबर आहे 3 पावर 2। ठीकु आहे। हाणे फर्स्ट नंबर जो बेस कहिड़ो आहे, 4 आहे, ऐं सेकंड नंबर जो बेस कहिड़ो आहे, 3 आहे। त पावर्स छा आहिनि, ॿिन्हिनि जा छा आहिनि, सेम आहिनि, 2। त छा कंदासीं, बेस पाण मल्टीप्लाई कंदासीं, 4 इंटू 3 12 थी वेंदो। उनखां पोइ पावर सेम आहिनि ॿिन्हिनि जा, पावर असां हिकु दफ़ा लिखंदासीं 2। सेम रूल विल बी अप्लाइड ऑन फ्रैक्शंस। हे सिंपल नंबर्स जा असांजो रूल हो ऐं फ्रैक्शन ते बि सेम रूल अप्लाई थींदो। कीअं, ॾिसो फर्स्ट असां वटि फ्रैक्शन गिवन आहे 3/7 होल पावर 3 मल्टीप्लाई बाय 4/5 होल पावर 3। ठीकु आहे। ॿ फ्रैक्शंस गिवन आहिनि। पहिरियों जेको फ्रैक्शन आहे उनजो बेस कहिड़ो आहे, 3/7 ऐं सेकंड जेको फ्रैक्शन आहे उनजो बेस कहिड़ो आहे, 4/5। ॿिन्हिनि जा बेस छा थी विया, डिफरेंट थी विया ऐं पावर ॾिसो ॿिन्हिनि जा छा आहिनि, सेम आहिनि। फर्स्ट जो पावर 3 आहे ऐं सेकंड नंबर फ्रैक्शन जेको पावर आहे उहो कहिड़ो आहे, उहो बि 3 आहे। त छा कंदासीं, फ्रैक्शंस पाण में मल्टीप्लाई कंदासीं ऐं पावर असां हिकिड़ो लिखंदासीं 3 जेको आहे, ॿिन्हिनि जो सेम आहे त हिकिड़ो लिखंदासीं। 3 इंटू 4 12 थींदो, 12 लिखियोसीं। अपान में 7 इंटू 5 35 होल पावर असां 3 लिखियोसीं, छो त बेस ॿिन्हिनि जो छा आहे, सेम आहे। इहो हुयो रूल नंबर 2। रूल नंबर 2 में असां छा सम्झोसीं त जेकॾहिं असां वटि ॿ नंबर्स आहिनि या ॿिनि खां वधीक नंबर्स आहिनि, उन्हनि जा बेस डिफरेंट आहिनि ऐं पावर सेम आहिनि, पोइ असीं छा कंदासीं, बेसिस पाण में मल्टीप्लाई कंदासीं ऐं पावर असां कलेक्टिवली करे लिखंदासीं, होल पावर करे लिखंदासीं।